आईनाज़ हाणे रुकंदासीं लाड़काणे जो वरामहर में मुबैना पुलिस मुक़ाबले बाबति छिरकाईंदड़ इंकशाफ साम्हूं अची विया आहिनि। DIG तरफ़ां जोड़ियल टीम अॻूणे SHO ऐं ॿियनि एहलकारनि जा बयान कलमबंद करे वरिता आहिनि। ख़बर सां शेयर कंदालू अहम ख़बर आहे। फायरिंग में शहीद थियल एहलकारनि ते बदतरीन तशद्दुद कयो वियो हो। एहलकारनि जे बयान में ॼणायो वियो आहे त SSP जी इजाज़त खां पोइ पुलिस ॻोठ वॾा महर में दाख़िल थी। ख़बर सां शेयर कंदालू अहम ख़बर आहे। लाड़काणो मां वॾा महर में मुबैना पुलिस मुक़ाबले बाबति छिरकाईंदड़ इंकशाफ साम्हूं अची विया आहिनि। इन हवाले सां राब्तो कयो आहे लाड़काणे में रशीद समो सां। जी रशीद, अपडेट कजो, कहिड़ा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल, वॾा महर वारे जेको आयल पेश शकी पुलिस मुक़ाबलो उन में वॾा इंकशाफ आया आहिनि सामने। उन में DIG जेके बयान कलमबंद कराइण जेको सिलसिलो आहे उहो बि जारी आहे। DIG हिकिड़ी टीम जोड़ी हुई जेकी SSP शिकारपुर तनवीर तुनियो ऐं SSP कश्मीर अमजद शेख जी अॻवानी में जेकी उन 5 रुपयनि जेकी टीम हुई उहा 5 ॾींहंनि जे अंदरि DIG खे रिपोर्ट ॾींदी ऐं इन जो जेको सिलसिलो आहे बयान जो उहो हलंदड़ आहे। अॼु जेको आहे वॾा इंकशाफ आया आहिनि जंहिंमें अहलकार इहो बयान ॾिनो आहे त SSP इजाज़त सां ई अंदरि वियासीं ऐं उन SSP उन बयाननि में इहो वधीक ॼाणायो वियो आहे त जेके शहीद एहलकार आहिनि उन्हनि ते बदतरीन तशद्दुद थियो आहे। ऐं मां तव्हांखे ॿुधायां त इन में इन ई हवाले सां जेको SSP लाड़काणो इमरान कुरैशी पंहिंजो जेको बयान हो उहो लिखत में ॾिनो हो गुज़िरियल DIG लाड़काणो खे। उन में इहो ॼाणायो SSP इमरान कुरैशी मज़र नवाज़ शेख खे ॿुधायो त रिपोर्ट पेश कंदे वाक़े जो ज़िम्मेवार आकिब थाणे जो अॻूणो SHO तालिब जूने जो आहे। जूने जे करार ॾिनो SSP ॼाणायो हो त वाक़े खां अॻु SHO तालिब जूने जो मूंखे एतमाद में न वरितो हो ऐं मुंहिंजी बेख़बरीअ में हिन मुख़्तलिफ़ महिरबानी जी रशीद, अपडेट करण लाइ।